विंटर सीजन है, सर्दी जुकाम नज़ला एलर्जिक आम है। इस तो बचण लई तुसीं घर दे विच ही नुस्खा कावे ਦੇ रूप ਦੇ ਵਿੱਚ इस्तेमाल कर सकते हो, जिस ਦੇ ਵਿੱਚ सफेदे ਦੇ पत्ते 1 ਤੋਂ 2 पीस, शाम तुलसी 3 ਤੋਂ 4 पत्ते, 1 दाना काली मिर्च का हाफ मग ले सकते हैं, तो कौड़ी सौंफ अद्धा चमचा, तो मिठी सौंफ का 1 चमचा। इनों 2 ਤੋਂ 2.5 गिलास पानी ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਢਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ 50 ਤੋਂ 100 ਗ੍ਰਾਮ ਪਾਣੀ ਰਹਿ ਜਾਵੇ, ਇਸ ਨੂੰ ਪੁਣ ਕੇ ਲਗਾਤਾਰ ਰੂਟੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪੀਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਰਦੀ ਜ਼ੁਕਾਮ ਨਜ਼ਲਾ ਰੇਸ਼ੇ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਕਾਫੀ ਨਿਜਾਤ ਪਾ ਸਕਦੇ ਹੋ।